रायगढ़ जिला के पुसौर जनपद क्षेत्र के ग्राम पंचायत सुपा में गरवा गोठान में महिला सम्मेलन गोठान मेला के आयोजन ल कराए गिस हे, जहां छत्तीसगढ़ कांग्रेस सरकार के महत्वाकांक्षी योजना गरवा गोठान में जनपद अधिकारी पुसौर श्री नितेश कुमार उपाध्याय व बिहान महिला समूह के अगुवाई में ग्राम पंचायत सुपा में गोठान महिला सम्मेलन के आयोजन ल कराए गिस हे, जहां छत्तीसगढ़ कांग्रेस सरकार के महत्वाकांक्षी योजना के पहल में अतिथिगण मन के आना जाना हर घलो होइस हे, जहां गरवा गोठान में बिहान महिला समूह के अगुवाई में महिला टोली मन के टीम के द्वारा म रंग रंग के दुकान लगा करके महिला बिहान समूह मन के द्वारा म व्यावसायिक बुता काम के समूह के द्वारा म परोसा गिस, जहां नितेश कुमार उपाध्याय के मार्गदर्शन में महिला समूह मन के उत्थान के खातिर म आयोजन विकास के प्रति म सजगता हर दिखाई दिस हे, जहां पुसौर विकासखंड के अन्य ग्राम पंचायत ले पहुंचे महिला समूह मन के द्वारा म गरवा गोठान म व्यावसायिक स्टॉल लगा करके सहयोगी के पात्र ल घलो बनिन हे। गोठान मेला में महिला समूह सशक्तिकरण के ऊर्जावान झलक हर दिखिस हे, जहां रायगढ़ के पुसौर जनपद क्षेत्र में ग्राम पंचायत सुपा में गरवा गोठान में महिला सम्मेलन के विकास के खातिर म आयोजन ल कराए गिस हे, जहां सामाजिक विकास के प्रति म सजगता हर दिखाई दिस हे, जहां पुसौर विकासखंड के अन्य ग्राम पंचायत ले महिला समूह मन के द्वारा म पधार करके व्यावसायिक स्टॉल लगा करके सहयोगी ल घलो बनिन हे। वह महिला समूह मन के द्वारा म अन्य खेल कूद के आयोजन ल कराए गिस हे।